अस्सलाम वालेकुम नाज़रीन, कल्याण न्यूज़ टीवी सां मां आहियां रहीम बख्श पंवर। सभ खां पहिरीं नज़र ॾींदासीं अॼु जी अहम ख़बरुनि ते। ॻाढ़ो लॻ ॻोठ हाजी क़ासिम वाडेलो बलोच जे गवर्नमेंट प्राइमरी स्कूल हाजी क़ासिम वाडेलो बलोच जी बिल्डिंग ज़बून हालत हुजण सबबि सख़्त थधि में मासूम शागिर्द जंहिंमें छोकिरा छोकिरियुनि खे खुले आसमान हेठि पट ते वेही तालीम हासिल करण ते मजबूर आहिनि। इन सिलसिले में हितां जे रहवासी सिकंदर वाडेलो, इम्तियाज़ वाडेलो ऐं ॿियनि सख़्त एहतियाज कंदे मुतालबो कयो त असां सवे दफ़ा तइलीम खाते जे ऑफिसरनि समेत चूंडियल नुमाइंदनि वटि स्कूल जी इमारत जी मरम्मत फर्नीचर लाइ दरख़्वास्त समेत दायो, पर केरु ॿुधण लाइ तयारु न आहे, जंहिं सबबि सख़्त थधि में मासूम शागिर्द खुले आसमान हेठि तालीम हासिल करण ते मजबूर आहिनि। हिननि मुतालबो कयो आहे त नोटिस वठी मज़कूर स्कूल जी इमारत जी मरम्मत समेत फर्नीचर मुहैया कयो वञे त मासूम शागिर्द तालीम हासिल करे सघनि। मातली में माल बरदार गाॾियुनि जे विच शहर में गुज़रण सबबि ट्रैफ़िक जाम थियण करे रोड बंदि। आम माण्हुनि खां सवाइ स्कूली शागिर्द ऐं शागिर्दियाणियूं पिणु परेशान। तफ़सील मूजिबि मातली में वॾा माल बरदार ट्रालर ऐं टैंकर विच शहर में गुज़रण सबबि सॼो रोड कलाकनि ताईं बंदि थी वेंदो आहे, जंहिं करे आम शहरियुनि ऐं मुसाफ़िरनि खे तमामु घणी तकलीफ़ पेश ईंदी आहे। त सवाइ स्कूल में पढ़ंदड़ शागिर्द ऐं शागिर्दियाणियूं पिणु वॾी तकलीफ़ खे मुंहुं ॾियनि था। मातली जे रहवासियुनि पारां SHO मातली खां मुतालबो कयो वियो आहे त मातली मां ट्रैफ़िक जाम थियण जो नोटिस वठे शहरियुनि ऐं शागिर्दनि खे अज़ियत मां निजात ॾियारी वञे। सेवण में शहबाज़ गाडा वेलफेयर यूनियन तरफ़ां सूफ़ी बुज़ुर्ग हज़रत कलंदर लाल शहबाज़ जे गोल्डन गेट अॻियां पंहिंजे जाइज़ मुतालबनि जी मञता लाइ एहतियाजी मुज़ाहिरो करे सख़्त नारेबाज़ी कई ऐं कार पार्किंग नामंज़ूर, बेरोज़गारी नामंज़ूर जा नारा बि पिणु हंया। ख़बर मूजिबि सेवण शहबाज़ गाडा वेलफेयर यूनियन तरफ़ां गोल्डन गेट ते एहतियाजी मुज़ाहिरो करे सख़्त नारेबाज़ी कई। एहतियाज कंदे मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त दरगाह कलंदर लाल शहबाज़ जी सिक्योरिटी पार्क ज़ोन खे ठीके ते ॾेई छॾियो आहे, जेको सरासर नाइंसाफ़ी आहे। असां ग़रीब मज़दूर हिते सवें रेड़ी वारा सालनि खां पंहिंजो बचनि जो गुज़र सफ़र कंदा आहियूं। वज़ीर आला सिंध औक़ाफ़ इंतिज़ामिया ऐं आला इख़्तियारनि खे मुतालबो कयूं था त जल्द खां जल्द नोटिस वठी असां ग़रीब मज़दूरनि सां इंसाफ़ कयो वञे, ॿी सूरत में एहतियाज जो दायरो वसी कयो वेंदो। भिटशाह ॻोठ आगम वसाइण में बासर कब्ज़े ख़िलाफ़ ॻोठणनि पारां एहतियाजी मुज़ाहिरो कयो वियो, जिते सलीम उमरानी मीडिया सां ॻाल्हाए चयो त मुंहिंजे अबनि ॾाॾनि जी ज़ाती ज़मीन ते मुबैना अली रज़ा शाह कूड़ा कागज़ ठाराए मुंहिंजी ज़मीन ते कब्ज़ो करे रहियो आहे। ॻोठणनि जो वधीक चवण त असां सां इंसाफ़ कयो वञे, असांखे अली रज़ा शाह ऐं उनजा माण्हू हिरासा करे रहिया आहिनि। सलीम उमरानी, मोहम्मद माकन वसाण, मोहम्मद रहीम सुमरो, मोहम्मद हयात वसाण ऐं ॿियनि पारां एहतियाज कंदे ॿुधायो त 70 सालनि खां असां ज़मीन ते फसल आबादी करे रहिया आहियूं। असांजो गुज़र सफ़र इन ज़मीन ते हलंदो आहे। ॻोठाणनि कमिश्नर हैदराबाद, डिप्टी कमिश्नर मटियारी, SSP मटियारी खां अपील कंदे चयो त असां सां इंसाफ़ कयो वञे ऐं अली रज़ा शाह ऐं तपेदार ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई कई वञे, ॿी सूरत में नेशनल हाईवे ते धरणो हंदासीं। सिंध प्रेस क्लब राणीपुर जी इलेक्शन 2022 वर्किंग कमेटी चेयरमैन वहीद ॼामणो जी निगरानी में थी गुज़री। हिन ते इलेक्शन कमेटी जे मेंबर सीनियर साफ़ी नज़ीर हुसैन सोलंकी, अलीदार राजपर हुआ। हिन मौक़े ते जिन उहिदेदारनि कामयाबी हासिल कई उन्हनि में सरपरस्त आला मीर मोहम्मद चाचड़, सदर हैदर अली उमरानी, सीनियर नायब सदर शेरगुल ॼामणो ऐं नायब सदर ज़फ़र अली चौहान, जनरल सेक्रेटरी गोल्डन ॼामणो ऐं ॿिया केतिरा ई प्रेस क्लब जा मेंबर शामिल आहिनि, जिन खे वॾी तादाद में अॻुवाणनि पारां गुलनि जा हार ऐं मुबारकूं ॾिनियूं। नज़रीन, ही हुआ अहम ख़बरूं। वधीक तफ़सीली ख़बरूं लाइ विज़िट कंदा असांजी वेबसाइट www.delhikalyan.com, असांजो फेसबुक पेज ऐं यूट्यूब चैनल डेली कल्याण।